यहाँ के बताओ तनी शिक्षा दीक्षा चाहे जौन हो के कविता यहाँ के बहुत बढ़िया लिखी ले। घर भटनी या के बगल में भाट पार के लगे शायद कोई कहाँ करवा हो पड़री के लगे घर में एगो बुजुर्ग आदमी मर गए। कवि कितना सहज और सरल होला ये देख ली। घर में केहू बुजुर्ग आदमी मर गए ही रहे बम्बई इनके बड़ भाई पढ़ल लिखल हुआ तो घर के बाकी काम संभाल रहे कि दाग दिहल घंट बनवावल ई कुल हम करो ते है अस्थि कलश लेके बनारस चल जो। ई रास्ता में चलले और यार तक लगे तो ट्रेन लेट हो गई तो कहले जे भैया कोनो देखे होता रहे और यार के अगवा एगो नाला में उन अस्थि विसर्जन कर के वापस चलिए। बड़का भाई के शौक भइल कि रे एकरा के बनारस भेजले रहनी हो आबे इंटरसिटी पहुँचले ना वही तो वापस चली आई। तो बिहाने कहले कि हृदय बाबूजी आई रहनी है सपना में वहाँ के कहत रहनी है कि तू बनारस ले ना पहुँचल का। अब कवि के जवाब सुनी अरे वो ताली से बोला इनका के घनघोर ताली से पहले इनके सरलता या सहजता देख ली। कहले कि ये भैया बाबूजी के ये रहन मरलो के बाद हमरा नीमन नहीं थे लागत और यार से 30 किलोमीटर आगे चल गई रहते तो बनारस पहुंच गई रहते बाकी 120 किलोमीटर रहने आ गई तारा के बतावे खातिर आजो उनके चुंगलई के आदत छूटल ना ही कहे खातिर इतना सहृदय विशाल कवि तलिया तनी और कमजोर बा एक बार तनी घनघोर बजा दी। हिटलर के विरुद्ध कोनो कवि एगो कविता लिख देलस तो कविता लिख देलस तो हिटलर के पकड़ के जेल में डाल दिल। कवि के छोट बेटी पूछली कि हे पापा ई तू कौन गुनाह कैला कि तारा के जेल में डाल दे। साहित्यकार कहले कि हम हिटलर के तानाशाही व्यवस्था के खिलाफ में एगो कविता लिखले रहनी है। तो कहले तो ई कौन अपराध बा उहो तारा खिलाफ कविता लिख देले रहते तारा के जेल में डालने के कौन जरूरत रहुआ ताली बजौनी है समर्थन करनी बात तो छोट नहीं थे। कवि के बात सुनी लड़किया कहलस के पापा तो हिटलर तारा खिलाफ कविता लिख देले रहते हमें कौन बढ़न बात बा तू उनका खिलाफ शासन सत्ता के विरुद्ध में लिखलो और तारा के जेल में डाल देले वो तारा खिलाफ लिख देते। कवि कहले कि ए बेटी हिटलर के कविता लिखे आई तो इतना खून खराबा कविता साहित्य और कुछ देव चाहे ना देव संवेदनशीलता जरूर देला हृदय जरूर देला। कविता इतना आसान चीज ना हो कि केहू को ले आ वहू से कठिन काम में कविता के सुनल बैठ के सुनल सराहल और के प्रोत्साहित कोई क्रौंच मिथुना देकर में से एगो मर जाता तो दर्द जब वाल्मीकि के करेजा में पैदा होता तब कविता के जन्म होला। महादेवी वर्मा जब नीर भरी दुखी बदली देखेली और दुख के बादल जब महादेवी वर्मा के आंख से बरसेला तब कविता का जन्म होला। और ना तो इलाहाबाद के सड़क पर पत्थर तोड़त कोनो बूढ़ मेहरारू के हाथ के फफोला निराला के करेजा में फूटेला तो कविता के जन्म होला। कविता इतना आसान ना हो कि केहू करे आ कविता जे करेला ओकरा से महान वो होला जे कविता सराहेला। और वो आज कविता सराहे खातिर 51 गो कवि के सुने खातिर उपस्थित बानी तो रउआ सबके हम प्रणाम करतनी। अब पहला कवि हम हास्य के रउआ सामने परोसत है। पहला कवि ये भोजपुरी संस्था से जुड़ल बा आ सक्रिय कार्यकर्ता बा मुंबई से चल के आई। एगो छोट घटना के साथ राउर समय ले हम हृदयानंद विशाल के बुलाई यदि वो नीचे बैठल हुई तो वहाँ का धीरे धीरे मंच के तरफ बढ़ी।